तोलाए प्यार ऐं नेक तमन्नाऊं ॿियो छा थो चई सघां। वक़्तु बेअख्तियार गुज़री रहियो आहे ऐं हिन जलावतनीअ में मूं वटि कुझु बि नाहे सिवाय हिक मानीअ, उदासीअ ऐं महरूमनि सां भरियल हिक किताब जे। किथां खां शुरू कयां उहे सभु ॻाल्हियूं जेकी चवणियूं अथमि। मूंखे मुंहिंजे घर कोन वठी वेंदियूं, न मींहं वसाए सघंदियूं ऐं न थकल ऐं विछड़ियल पखियुनि खे नवां वार ऐं पर ॾेई सघंदियूं। रेडियो ते हिकिड़ो पैगाम हुन खे ॿुधायो त मां ठीकु आहियां। मां झिरकीअ खे चवां थो जे तूं उतां गुज़री त मुंहिंजो पैगाम न विसारजांइ। हुन खे ॿुधाइजां त मां ठीकु आहियां। मुंहिंजी अखियुनि जी रोशनी अञा क़ाइमु आहे। आसमान अञा चंड खां महरूम नाहे थियो। मुझो पुराणो लिबास अञा मुझे जिस्म ते मौजूद आहे, पर मूं सिबे छॾियो आहे। मां हाणे 20 खां चढ़ी चुको आहियां। अमा मूंखे कॾहिं ॾिस, मां मर्दनि वांगुरु ज़िंदगीअ जो बार खणी जियां थो। हिकु रेस्टोरां में कमु कंदो आहियां, थांव धोईंदो आहियां, गिराकनि लाइ काफ़ी ठाहींदो आहियां, उदास चेहरे ते मसनूई मुर्क सजाए रखंदो आहियां जीअं हू आराम ऐं सुकून महसूस कनि। मां हाणे भित सां टेक ॾेई सिगरेट पीअण लॻो आहियां। छोकिरियूं न हुजनि हा त हूंद ज़िंदगी बर्दाश्त करण खां ॿाहिरि थी वञे हा। मुंहिंजा दोस्त हिकु मानीअ जो सवाल कंदा आहिनि, उन माण्हूअ जी कहिड़ी ज़िंदगी जेको राति जो हर राति ख़ाली पेट सुम्हे। मां ठीकु आहियां। मूं वटि मानी आहे, मानीअ सां गॾु भाॼीअ बि। मूं रेडियो ते जलावतननि जा पैगाम ॿुधा। को बि ईअं नथो चए त मां नाख़ुशि आहियां। बाबा जो कहिड़ो हाल आहे? छा हू अञा बि निमाज़ूं पढ़ंदो आहे? छा हू अञा ताईं ॿारनि सां, ज़मीन सां ऐं ज़ैतून जे ॿूटनि सां प्यार कंदो आहे? ऐं मुंहिंजा भाइर कीअं आहिनि? छा हू उस्ताद बणिजी विया जीअं बाबा चाहींदो हो? ॼाणी थी अमां, मुंहिंजूं अखियूं छो आलियूं थी वेंदियूं आहिनि? फर्ज़ कर मां कंहिं शाम बीमार थी पवां, छा राति मूं ते क़यास कंदी? हिकु जलावतन ते जो हिते आयो, जेको वापसि पंहिंजे घर न वञी सघियो, छा उन वण खे जंहिंजे हेठां मां किरंदुसि उहो मालूम हूंदो त हीउ मुर्दो जिस्म कॾहिं इंसान हो? छा हू मुंहिंजे लाश खे जानवरनि खां बचाए सघंदो? प्यारी अमड़, नथो ॼाणा त ही पनाहकारा छो करे रहियो आहियां। कहिड़ी टपाल आहे जेका हुननि खे खणी वेंदी? बरी बहरी ऐं हवाई रस्ता बंदि आहिनि ऐं थी सघे थो त तव्हां सभु मरी विया हुजो या वरी ज़िंदह हुजो। बिना कंहिं ॾस पते जे छा केरु ज़िंदह रही सघे थो?